विनंती रे, भीमारे बाळे। वा। भीमारे बाळे नावो सेवा। पेली तो विनंती रे भीमा। वा। भीमारे बाळे नावो। हा। दुसरी तो विनंती रे, हुनकी रे बा। हुनकी रे बाळे नावो नायकाने। दुसरी तो विनंती रे, हुनकी रे बा। हा। हुनकी रे बाळे नावो नाय। तिसरी तो विनंती रे याडी जाबा। याडी जाबा बे नावो जलम दिने आपा। तिसरी तो विनंती रे याडी। याडी जाबा बे नावो जलम। गुरुरो लाल आदर्श क्रांतिकारी सद्गुरु सेवालाल महाराज येनुन नमन करतो हुयो। आज जेरो जन्मदिन छ, जेर आज जयंती छ, जे तमेन हमेन बाटी पाणीन लगायो, जे शिक्षणेरी वाट दकाळो, राजकारणेरी दिशा दकाळो काम कीदो। असो हरित क्रांतिरो प्रणेता राजयोगी, कृषी विद्यापीठरो दाता, लाइटे रेणु, दिदे रेणु, या तर तळाव, धरण, काही काही वेणु, एरो शेरो जनक असो नायकडा वसंतराव नायक एनुन बी नमन करतो हुयो। खरे देव तमार हमार जीवते देव, तमेन हमेन सेनज जलम देताणी दनिया दकाळेर काम कीदे असे तमार हमार सेरज याडी बाप एनुन नमन करतो हुयो। मार भाईयो, सगासेण गणगोतो, मनख्या जन्मेन आयची, जायज वाळो छ, आता कोई रेन आय कोनी। करताणी हे हा माया जात मारे तंडेमा, हे गोरुरी वात किये ना रे। हा। हे शिकवाडी दी। हे हा माया जात मारे तंडेमा। हे शिकवाडी दी। ए, अरे गोर कुळीरो कुचु इतिहास। अन राजलयरो करला निध्यास। आता आम सेवेन भरा जावरे। हे शिकवाडी। हे, अरे धर्म जगाते फर रे आम। अन गोर कुळीरो कर रे काम। तम हम विचार करला निरा। वा। हे भियो, हे शिकवाडी दी। हम आहेचा तमारे तांडेम। गोरुरी वाते केन आयचा, शिकवाडी दिहेन बी आयचा, शिकवाडी लियेन बी आयचा। शिकवाडी कतो मार भाईयो, सगासेण गणगोतो एकमेकेन शिकवाडी देणु, काई वाते समजन लेणु, समाजेर वहिवाट काई, धाटी काई, संस्कृती काई, बोली भाषा काई, देव, धर्म, समाज, हवेली, गीद, ढावलो, लेंगी, साकी, साक्तर, हमार लखणी काई छ, हमार राजकारण काई छ, समाजकारण काई छ, ये पर से पर ये वाते समळ घाल्यावाळो। धर्म जगाते फर रे हम, गोर कुळीरो कर रे छा काम। तमाम सवेन भळन जर आजी काम करिया, तो तमा हम मळाय रे नायकी भिया करन। हे हा माया तमारे तने मा। हे शिका। ए, अरे गोर कुळीरो डुबो इतिहास। हे बामण बनिया कीदे नास। अब तारी रसवट दोनी रे। हा। ए, शिकवाडी दी। ए, अरे गोर कुळीरो डुबो इतिहास। अन बामण बनिया कीदे नास। अब तारी रसवट दोनी रा। Hello, hello. ए, शिकवाडी दी। ए, अरे गोरूरो छोडन केरी गावनी। अन कोरी कोरेर देव भजन म लावनी। बाप छोडन काकान भजुनी रा। हा। ए, शिका। ए, अरे गोरूरो छोडन केरी गावनी। अन कोरी कोरेर देव गोरू माई लावनी। बाप छोडन काकान धोकुनी रा। आओ, ध्यान लगा दे, नहीं। आओ, ध्यान लगा दे। ए, शिकवाडी दी। आओ। गोर कुळीरो डुबो इतिहास, बामण बनिया करना केरे भिया नास, आब तरी हिरस वाटे दोरे तम हम। बामण बनिया कतराक नास किदे छी तमेन कतराक मालम छ, मन तो मालम छेनी, पण हम जे अभ्यास किदे, उपरेन भा काई बामण बनिया गोरूरो काई किदे छ, अंगारी काळेती, का तो मीठो बोलन काटो काढ्या वो लोक छ। पण तमेन हमेन बामणेरी वात आजी कळी कुंती न जल्दी कळेवाळ छेनी। काई ना? प्रकाश चव्हाण कानपुरी। प्रकाश भिया चव्हाण कानपुरी नु सामती 100 रुपया दिने छ, सेवा भाया तमेन हरो भरो रकाणो। गोरूरो छोडन केरीज गावनी, कोरी कोरी देव एक भी एक गोरमाटी समाजेम लावनी। का तो कार्यक्रम गोरूरो छ, समाज भी गोरच छ, आत कोई कोर छेनी। एरे सर दुसरी वाते केयेर गरज छेनी। ओती जे भी वाते छ, से गोरूर वाते केलो। तमारा ई चालू छ का बरोबर? फुकारो मत वला जाय जी। कोईतरी झोक किदी किदेस। ये पर श्यान रच हमार से छ जको। ये परज वाते रच। करन मार भाईयो सगासेण गणगोतो देखो। मनख्या ई जेलमेन आयच, मनख्या जाय जाळोस पण समाजेम आयचा तो देखो। भाई भाई माचे रेते जावा, तांडे तांडे माचे रेते जावा, भावकी भावकी माचे रेते जावा। मनख्यारो कम से कम मरजन तरी कोईतरी नाम काढी चावस। देखो तम आज याडी डगरगी, याडी नामे से तम हम बेटेचा। नंतर कहीक जाग म मटीन जाऊचू, अन म कती मन मटी कळगी की म डगरच जाऊचू। पछू नातो गोतेरो रोया मतरो पण गोरू रेणो म कती डगर जाऊचू। तो घणे लोक देखूचू, कार्यक्रमेर जागच गाळी देन डगर जाव, ठीक मरगो कद बेटा। हाय मार पिसा बुडा मेलो के, कोई के टांडे म्हणून लढाई लगातो तो बेटा, कोई कच काई अलग अलग वाते। एरे सारू जन्मेन आयचा तो काहीतरी काम करीचा। कबीरदास हायनु कच, हे बंदे, जब तू जगत में आया था, तभी तू रो रहा था, लोग हंस रहे थे। अरे वाह। हे बंदे, ऐसी करनी कर, तू हंसता जाएगा, लोग रोते रहेंगे। अरे भाई वाह। अरे, जन तू जन्मेन आयो, जन तू रो रो तो, लोक हस रे ते तोन देकन। पण आसो काम कर, आसो नाम कर, की तू जन समय जन मरीस, तू जको हसतो जाईस, लोक रोते रिय, लोक रोते रिय, लोक रोते रिय। भियाव, आ सेवालाल महाराज डगरगो रे। तमारो हमारो वसंतराव नायकडा डगरगो, तम हम गोरमाटी वर सारू झुराचा, हम कनाई कनाई काचा भा, जुने काळेम वसंतराव नायक रे, पण आब तरी आपणे काळेम र, तो आजी घणो गोरमाटी काई सुजलाम सुफलाम हे जाव। एरे सारू मार भाईयो, हे जलमेन आणू असो काम कर जाणू रे। हे नाम अमर रे जाणू रे। अरे जलमेन आणू असो काम कर जाणू रे। अरे जलमेन आणू असो काम कर जाणू रे। ए भिया, अरे जलमेन आणू असो काम कर। Hello, hello, hello. Hello, hello. हो, हो, हो। काई? जलमेन आणू असो काम कर जाणू रे भियाव, नाम अमर रे जाणू रे। देखो भियाव, मरेर बादेम कुण नाम लची केनीच मालम छेनी। जसो वसंतराव नायक मरन डगरगो, पण वरो तम हम नाम लेरेच करन मालम छ काई? सेवालाल महाराजेर तम हम नाम लेरेच मालम छ काई? जसो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, ये लोक वैचारिक लोक डगरगे, येनूर तम हम नाम लेरेचा क न लेरेच मालम छ काई? पण जीवता आपणेम कोईतरी आचो केणू, नाहीतर आत सेवन बेटेचा, आत काहीतरी वात केना कचन लगेच पर जान आपणे बद्दल दुसरो काहीतरी वाते कस। ही वात कोनी तो मार भाईयो। हे जलमेन आणू असो काम कर जाणू रे। हे जलमेन आणू असो काम कर। अरे काम ज कर गोला खार गोरा। सारी देशेना पुरायो रसदा। ए वसो काई तरी भिया काम कर जाणू रे। जलमेन आणू असो काम कर। जलमेन आये रे भियाव लक्कीशा बंजारा लाखा गोर। ये देशेन अन्न धन रसद पुरायेर काम किदो कतोस, ये देशेन तम हम पोशेर काम किदे रे भियाव। जत दिल्ली बेटी छनी, जत पार्लमेंट, जत संसद भवन, जत राष्ट्रपती, जत प्रधानमंत्री बेटोच, जते ती भारत देश सालच जे दिल्ली ती, ओतेर जागा ही तमार हमार गुरु, तमार हमार बापेर जागा छ कतोज, लाखा गोरेर जागा छ रे भियाव। 1,80,000, आपण काई का 1.25 लाख बळद र कच लक्कीशा बंजारा कन, 1.25 लाख बळद कशेन र रे भियाव ढोर ढांडो, ये देशेन तम हम वो बळदेरे पुटे पर ये ट्रक, ये रेल्वे आब चालू, ओरे आंग जन रेल्वे चालू कोनी, तम हम वो पर व्यापार करते ते, लदणी लादते ते। शंकर भिया राठोड, एनु सामती 20 रुपया दिनेच सेवा भाई, हरोबर कोण येना आवाज वेनी काई, कोण गे डॉक्टर कच। शेवटी स्थानीवर हाय रियज वाळोचा। म्हणजे येने बी लॉकडाऊन लागोच काय? जुजवा तरी। काय छेनी आपण देखो, तांडे तांडे लढाई रमेन कतरा ताकतवान राचा। पोलीस वाळा आवच काही अतरा चमकेरच। अरे 5-5 हजार लोक जको कार्यक्रम लेरेचो लीडर पुटारी, ओनूर चालस। आणि आपण तो स्वदेशी मनक्या अतरा काही चमकेरच। मग 40 वाया गोरमाटीम बांधूचो, असे साऊंड सहित। एक बी कती काही रेनी, पण तमेन हमेन मेन काही भिया कानून कायदाच मालम छेनी। तमन मालम छे समजा मार नाकी की काहीतरी हे बापू जेलच होच। लढाई हेगी की हमेन 50-50 हजार लागचच। पण हम वो उमेर वात हम जाणन लिदे कोनी। मन कोता पोलीस स्टेशन ती कनाई लीडर पुढारी समाजेर काम करावे चमकच काय? म्हणून अभ्यास रचो बाबती मायरो। तमेन यानी मालम रेनी कर हम थर चमकासा। वो काई खाजास काई, फांसी दच काई पोलीस स्टेशन ले जान? तमार हातेम जर तमेन कानून कायदा जर मालम रो, थोडा बहुत मालम रही चावस। हम कत चमकेरो, कहा न चमकेरो, हमेन वात कळेनी के वात अवघड छ। हिरे सारू, हा। लकीशा बंजारा भावे देशेन अन्न धन पुरायेर काम किदो जूज। हा। हे जलमेन आयो असो काम कर जाणू रे। अरे जलमेन आयो असो काम कर। हे काम जा कर गो सेवा रे लाला। हंसा, एके गो झको बोला घणे अनमोला। हे वसो काई तरी बिया काम कर जाणू रे। अरे जलमेन आणू असो काम कर जाणू रे। ओ। नामदेव राठोड केंद्री। नामदेव भिया राठोड केंद्री, इनु सामती 100 रुपया दिने छ। सेवा भा तमार कटमायन हारो भरो काणो। सेवालाल महाराज भिया जलमेन आयो काम किदो रे सेवालाल। हा। के गो जको बोल एक न एक घडगे, हा। और वेगो रे सारी अनमोल। वारे। देखो मार भाइयो, आवडा सेवालाल महाराज वेगो, हा। और आज देखो, जे भी बोल केतो गो, हा। आज एक जसो बोल घडो रे भिया और सेवालाल महाराज चार मीनार माई। सेवा भा के लागो तो वाना वानारी बेमारी आयो। हा। ती कोरोना बेमारी आई, हा। आणि ऊपर औषध भी सापड कोनी के लागतो, सासी सापड कोनी। हा। कतराशे परेशान चाल देखो तम, हा। ई सेवालाल महाराज बोल र करन, हा। हे जलमेन आणू असो काम कर जाणू रे। अरे जलमेन आणू असो। हे काम जा कर गो नायक वसंता। हे 11 वर्ष भोगो उतोर सता। हे वसो काई तरी बिया काम कर जाणू रा। अरे जलमेन आणू तो काम कर। काम करगो रे भिया नायक वसंता, हा। हातेर माई लिदो मार भाइयो, 11 वर्ष सत्ता। अरे वा। देखो, ये लोक काईतरी काम किदे करन आज ओनोर नाम छ। हा। आज देखो, याडी तो डगरगी। डगरगी। पण भिया ओरे नामे पर अतरा लोक बेटेच कतो एक नानक्या सोकानी, हा। तांडे पुरता कानी पण नाम छ। छ। करन तमाम नाहीतर आप देखे कती कती नवीन नवीन कोरोना आयो, हा। कती कती लोक मरगे तो मटीन भी गे कोनी लोक कती कती। कोनी गे। म्हणजे अतरी हालत वेती जारीस। हा। पण आज कतीतरी याडीरो काम आचुस करन ओरो नाम छ। हा। जुज मार भाई वसंतराव नायक 11.5 साल वर्ष ये देशेर महाराष्ट्र माई राज करन डगरगो। हा। करन म दर्शक तमार नायक वसंतराव नायकेर एक गीत गायवाळो छु की भा आज ओरो वसंतराव नायकेरो जन्मदिन छ। हा। आज जयंती छ, घणे लोकून तमेन हमेन गोरमाटीन काहीच मालम रेनी। हा, से लोकूर देखो तम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उन सेन मालम रस। हा। आज जे वसंतराव नायक या त बसारे काम ई वसंतराव नायक काम किदोस। आपणे ती आरक्षण कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा आमच्या भ्यावून आरक्षण छ। तेरून बेसेरोई कळेनी, खायरोई कळेनी, काहीच कळेनी म्हणून। हा। पण तमारा हमारा नायक एक राजकारणी दिशा, एक शिक्षणेर दिशा देखाळो। हा। पण आज तमाम गोरमाटी महाराष्ट्र कतीतरी लायक सक्षम छा। हा। जवळपास म 13 राज्य हिंडो, पण महाराष्ट्र दाखल गोरमाटी कतीच छेनी, कतो एक स्टँडर्डनेस पहुंच। हा। आछे रच, आछे खावच पिवच रच। वासबेती तमारा हमारो एक वसंतराव नायक। गोरा समाजेमा नायक आयो जलमेन। हे गोरा समाजेमा नायक आयो जलमेन। Hello, hello. अरे गोरा समाजेमा वसंत आयो छ जलमेन। हा। हा। मालिक। अरे झूले मीना म 1913 म रे गोरा समाज। हा। नायक आयो। गवली तांडे म पुसद तालुका म यवतमाळ जिल्हा म। वाह। हे फुलसिंग बाप ओरो, आसो हीरा आयो जलमेना रे। हट। वाह। हो, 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 हो। हमार सोबती कैलास भिया, हमार कार्यकर्तार योगेशेर वडील सोनू सामती 200 रुपया दिनेच सेवा भाया, उनून हारो भरो काणू। उनूर छोरा योगेश कैलास राठोड, उनू सामती देखील 50 रुपया दिनेच सेवा भाया, तेमेन हारो भरो काणू। आसाराम राठोड केंद्री। आसाराम भिया राठोड केंद्री, इनु सामती भी 50 रुपया दिनेच सेवा भाया, हारो भरो काणू। देखो वसंतराव नायकेर जलम 1 जुलै, आजेर 1 तारीख जुलै महिना 1913 माई, हा। गवली तांडे पुसद तालुकार माई यवतमाळ जिल्हार माई हुयो। और, हा। बापेर नाम फुलसिंग नायक, हा। तांडेर माई और याडीर नाम हुनकी याडी। हा। दोई तांडेर नायक कारभारी र भिया। देखो असे नायक कारभारी र, हा। की बेटी बेटा वतरा लायक सक्षम घडाय। हा। समाजेर तो काई, समाजेन तो लेन मोटो किदेस। हा। पण मार भाईयो, उनुर बेटी बेटा भी वतरा लायक सक्षम बणे, हा। हुनकी याडीर पेट, वो फुलसिंग नायकेर पेट आसो वसंतराव नायक जलमेन आयो। हा। मार भाईयो, मार याडियो, मन को तम हुनकी याडी काई अलग खादी वेणो काई? कोनी। फुलसिंग नायक काई अलग खादो वेणो काई? कोनी। ओर बेटी बेटा वसे घडे, ओर मोटो भाई बाबासाहेब नायक भी वसो हुयो। हा। ओर नानक्या भाई वसंतराव नायक भी वसो हुयो। हा। तो तमार हमारे बेटी बेटा काई वेरेस? काई करेस? मा बाल देव का तो रोडे ना रे तो काई करेस जान दे कोनी विचार आपण। तो विचार करो। कारण हे गोर समाजेमा नायक आयो छ जलमेन। हा। विठोली गामेमा शिको शाळा उतो जान, आसो वेगो नायक भेन। वाह। हे नागपुरेमा जान वेगो वकील उतो भेन, लागो समाजेर कामेन। हा। गोर समाज। वाह। हो, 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 हो। वसंतराव नायकेरो शिक्षण लकणी। हा। काईक दाड़ वो सोतार तांडो को तो गौली तांडेम शिको, हा। और बाजूती विटोली तांडो जो वोत जान शिको, हा। काईक दन उमरीन भी शिको, हा। जेता बाहेर वोत उमरीन भी शिको, हा। अन काईक दाड़ पोर्यागडेन भी शिको। अरे। नानक्यापणेम भिया देखो, मनक्यान जर हिरस रीन कुणसी वाते बणा। हा। मन तो वाटच भिया दुनियाम आस एक वात छेनी की तम मळा सकोनी, पण तमार माथेम वात लागस, हा। तो 100% आवस। देखो, वसंतराव नायकेर मोटो भाई बाबासाहेब नायक अन वसंतराव नायक वो शाळाम र। हा। शाळाम र बारके जरा नानक्या नानक्या र। शाळाम र तो एक 2-3 साल वेगे तो भेनेर घर वो गेते कोनी। हा। अन भेन जको बाजूरच तांडेम र। हा। जना ओर वसंतराव नायकेर मोटो भाई बाबासाहेब नायकच वसंता। अरे घणे दाड़ वेगे छ केलाग, आपण भेन आत गुजी नायकड रच केलागो, ओन बोले आवा केलागो, घणे दाड़ वेगे छ गे कोनती र। हा। जना वसंतराव नायक कच, भिया जावा केलागो, जना जावच, तो 2-3 सालेर पछ मारो भाई, मारो वीरा वसंतराव नायक घणे दाड़े माय केन भेन जको देकन ओर छाती भरान आव जावच। हा। जना भेन वसंतराव नायक कन आव जावच, गळेम हात घालन रोवच की मारो रे वकील वीरा कच। वसंतराव नायक कच, म तो वकील छेनी, हा। म तो कोई नोकरीन छेनी, म तो शाळा शिकरोच, पण मार भेन मन वकील का केला? हा। जना भिया वसंतराव नायक ठरायो। बाई केलागो, जे दाड़ म वकील बणियू, हा। जे दाड़ वकील बणी, ओज दाड़ तोन म मुंडो दकाणी, ओज दाड़ तार घर आयु, नतर तारे घरेम पग मेलू कोनी। वसंतराव नायक ओ काळेम केलागो, हा। आणि भिया ओन हिरस र, कारण वकीलच बणो, गोरमाटी समाजेर पहिलो वकील वसंतराव नायक बणो रे भिया ओ। अरे वा। ओन कच हिरस, ओन कच स्वाभिमान जू। बापू, तमार बेटबेटाने हिरस लागच काई? आणि हिरस वाटच काई? म आबार होते ना आरोचू, एक 5-10 हजार बेटे छू, मोबाईलेम काई पबजी रमते बेटेच। एकान धोतीवाळा जाऊन गदरीम लाताड घालू, उठे नी ओ जागे परती। ओनूर जर डोकरी डोकरा मरगे बापू, 1 घंटा लेट मट्टी पाय वाळ, जल्दी आज वाळ छेनी। का तो ओर मेन ऊच नी मोबाईलेम रमेवाळो। भेजा सड़रेच हमार कळेनी, का तो बेटी बेटा कु घडायरो, का घडायरो, कसेन घडायरो, ई झामेन कळो कोनी। बापू, तम कमारे छो रे। हा। बेटा सारू कमारे छो, रात दन काम कररे छो। हा। पण बेटा काई करो छे पर कतई ध्यान छे तमारो? अरे वा। तमन वाटच मार बेटा काई तरी करणू, मार बेटा नोकरी लागणू, हा। मार बेटा 5-10 एकर खेत लेणू, मार बेटा कती तरी चार पाच खेडाम नाम करणू। हा। पण हमारो बेटा काई करो छे, वो पर ध्यान छे। तम निस्त सपनो देखो छो। हा। फलाण्या तांडेर छोरा नोकरी लागो। हा। हमार शेजारी तुकाराम भिया 2 एकर लेलदो। ई केते रो। हा। पण तमारो छोरा लियाळो तम वसो घडेचा तो विय। तो हाय नी वात विय काई? देखो वसंतराव नायकेन हिरस र, करण वकील बणो, हा। गोरमाटी समाजेर काम किदो। नागपुरेन जाताणी, वत पछ वकील वियो। हा। वत वकील वेताणी पछ कहीक दन अमरावतीन गो पंजाबराव देशमुख सोबत वकील कर प्रॅक्टिस किदो, वतेती पछ जतो तालुकाम, पुसद तालुकाम आयो, अन वत आछे तराती काम किदो, समाजेम नेटवर्क बणगो, हाणी हाणी काँग्रेसम प्रवेश करताणी 1948 माई वो पुसदेरो नगर अध्यक्ष बणो। वसंतराव नायक देखो आतरी कामगिरी करतू करतू महाराष्ट्रेम छाप पडेल लगी। एक गोरमाटीरो नेता असो भी वे सकच, हा। का तो तम हम नायकी करेवाळ छा, तमेन हमेन कळो कोनती रे। अरे भिया, वसंतराव नायक बंगला परती कतो गवलीती पुसदेती महाराष्ट्रेन हादरातो तो। वा वा। तमार हमार होते टायगर घेतरी हम हादरा सकानी आब। हा। तो वसंतराव नायक होतेती बंगलाम हादराव, जना इलेक्शन आयो 1952 माई आमदारकीन उभरो रे भिया। आमदारकीन बहुमतेती निवडन आगो वसंतराव नायक। हा। जना यवतमाळेर भाग मध्य प्रदेशेम र। जना पछ नायक, नायक बणो रे, नेता बणो रे, मंत्री बणो गो महाराष्ट्रेरो। पठाण। नायक बणो रे, नेता बणो रे। ए, नायक बणो रे, नेता बणो रे। साहेब बणो रे, नेता बणो रे। ए, 1952 मा वेगो आमदार तो भेना। मध्य प्रदेशेम जाना आयो मंत्री बनना। गोरूमाई असो हीरा वेगो नी रा, नायक बणो रे। हा? साहेब बणो रे, नेता बणो रे। हा? 1952 माई निवडन आताणी, हा। मध्य प्रदेशेर माई उपमंत्री करन ओन पद दिने रे भिया। हा। अतरा कामगिरी करतो गो, कामगिरी करतो गो, जना 1 मे 1960 माई महाराष्ट्र राज्य स्थापना हुई। हा। ओ माई पछ महसूल मंत्री केताणी आजी कामगिरी किदो। हा। अतरी कामगिरी करतो गे जना। हा। नायक बणो रे, नेता बणो रे। साहेब वेगो रे, नेता बणो रे। ए, 63 रे माई मंत्री बणगो हुई। काम करेरी गाई चेतर चारे लोई। अरे सुधा। भाईयो, डबल आजी निवडन आयो। हा। पण जना तिसरी वेळा निवडन आयो, महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री कतोच 5 डिसेंबर 1963 मा वसंतराव नायक मुख्यमंत्री पदेरी सोगन खादो कतोच, तमार हमारो एक गोरमाटीरो नेता, हा, नायकी करे निकळो दन छ 5 डिसेंबर। वा रे वा। 5 तारीखी गोरमाटी नायकी करे दन छ कतो, हा, तमार हमारे कटमाळे मायरो, तमार हमार कुळी मायरो, तमार हमार समाजे मायरो, हा, तमार हमार जाते मायरो, तमार हमार धर्मे मायरो, एक वसंतराव नायक, हा, नायकी करे निकळो। 5 डिसेंबर 1963 महाराष्ट्रेर धुरा हाते मा आताच मार भाईयो, हा, लोई सळसळ करन नायकेरो की महाराष्ट्रेन म कना सुजलाम सुफलाम करू, वा, कना ये गोरगरीबेर काम करू। हा। का तो वो काळेम बी नेता से स्वाभिमान र, आछे नेता र, हा। पण वनुर माई वसंतराव नायक घणो स्वाभिमान र करन नायक बणो रे, नेता बणो रे। नायक बणो रे, नेता बणो रे। ए, निर्णय लेतो तो ठाम, आछे करतो तो काम। अंधारो वेतो तो जना, वजाळो लायो घरे मा। वीज प्रकल्प महाराष्ट्रे मा किदो माना, नायक बणो रे। वाह। नायक बणो रे, नेता बणो रे। आजी भिया 6 मार्च 1967 माई आजी दुसरे वेळेस मुख्यमंत्री बणो। हाव। काम करेर घाई र, निर्णय जागेरो तो ठाम लेतो तो। हाव। विरोधक मनक्या, विरोधक पक्षेर बी लोक, हाव, और विरोधक विरोध करेन आव तो भिया वतरा स्टाईलेती उत्तर दरे। हाव। एकना जको और विरोधक मृणालताई गोरे र। हाव। मृणालताई गोरे, वसंतराव नायक मुंबईती एवढी गाडी निकळो, हाव, और गाडी सोबत ताफा सोबत रोडेन जारोच, मृणालताई गोरे आंगेतीच मोर्चा उभो कर मेली। वा रे वा। कोळपाट बेलनारो, हातेम कोळपाट न बेलना, ये हातेम कोळपाट, ये हातेम बेलना लेताणी, हा, मोर्चा काढी, वसंतराव नायक आंगेती आ जावच, गाडी थंबाड नाकस। अन जे मंत्रीर गाडी पर तिरंगा झेंडा रच, तिरंगा झेंडा वकडन फेक दच, हा, पोलीस वाळो बाईन पकडेन धाटच, हा। वसंतराव नायक कच, कोई हात लगार छी, काई प्रॉब्लेम छी, गच बेसो के लागो। काई चावच बाई तोन के लागो, देख के लागो, गोरगरीबेन घर छेनी रेन, तो इनन घर चावच, घरकुल चावच, जागे रोडे परती on the spot 10,000 घरकुल डिक्लेअर कर नाको भिया वतेती। केरी सहमत न लेता, कोई आमदारेन न पूछता। देखो, ठाम येन कच, येन निर्णय कच का तो आचो निर्णय ल। वा रे। म्हणजे गोरगरीबेन बी वसंतराव नायक अतरा आछेपणी देख। हा। एकना जको यवतमाळेर माई मराठी साहित्य संमेलन वेतो। यशवंतराव चव्हाण सोबत र, शंकरराव चव्हाण, हे मोघे असे और बकल जे काळे लोक र, हा, सेवेन र कार्यक्रम हेगो, कार्यक्रम माईती भार आव जाव, भार आवगो तो वसंतराव नायकेन उ चेलमे दाखले होका येतो देखो, उ पीते ते जुने काळे लोक। हा। आज भी राजस्थान में आवडा आवडा होका आयनो, मनक्या काई पकडन पिवच ओन। जो होका पीते ते, तो वसंतराव नायकने हाइन कार्यक्रम हेगो, भार आन हाइन ग्रुपेती हुबर गेयो। हा। हुबर गे तो एक कोर जारो, वोन जको बीडी पेरोन तलप आवगी माथे पर जको खडेरो पुळियार, खडेर पुळियार तो मेल दिनो न आयो, ए पोरा म्हणे, ए लेका म्हणे, मारी बीडी चेता दे के लागो। वसंतराव नायक ओर बीडी चेता नाको। देखो तम, एकदम साधारण कोर, खेते में एकदम काम करे, एकदम गरीब घरेरो आयो, अन वोन चेता दिनो होटो फरगो। ओर लार लार जको पत्रकार धाटो, पत्रकार धाटो पेपरेम बातमी द्याळो। थांबा म्हणे, बाबा, बाबा, थांबा म्हणे। तोन मालम छ काई के लागो, कुण येतो बीडी चेता द्याळो, कुण छ रे के लागो। अरे तो म्हणे फुलसिंग नायकाचा लेक म्हणे वसंतराव नायक, तो का म्हणे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणे। बाप रे, म्हणजे डोकरा एकदम घाबरगो। आणि तोन बीडी चेतान देख लागो, देखो, माटीन कसो वाटवण रे भिया। पण आज जर दुसरे पक्षेरो कार्यक्रम हेणो, विरोधक पक्षेरो आमदार बी जर स्टेज गेतो, मारन होटो काढ दस। पण वसंतराव नायक वतरा स्टाईलेती वो मनक्यान सोबत लिदो। भिया जतरा बी महाराष्ट्रेर माई लाईट जे छ नी, लाईट, हा। लाईटेर वात जर कोई किदो तो वसंतराव नायक कर मेलो। दुधेर जे धवल क्रांती कस, दुधेर बी जे क्रांती घडायो वसंतराव नायक घडायो, पाणी अडवा पाणी जिराई वसंतराव नायक घडायो। वतराज कोनी रे मार भाईयो, जतरा बी आतेर ई जायकवाडी धरण वेणू, एवढी येलदरी प्रकल्प वेणू, जतराई काई छ, ये टोटल वसंतराव नायक किदो। पण मार भाईयो, वसंतराव नायकेरो समाज मरतो जारोच। हा। ओरो गोरमाटी समाज मरतो जारोच कन वसंतराव नायकेन आज संपायला बेटेस। हा। तमेन हमेन काई मालम छेनी। हा। आज वसंतराव नायकेर कृषी दिन मनारेस। भिया लोकमत पेपरेरो मालक छ दर्डा, वो भाडखाऊ दर्डान वसंतराव नायक मोटो किदो रे। पण एक कती कडी कोपरान वसंतराव नायकेर बातमी छेनी। आज महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नायकाची जयंती आहे म्हणून एक भी कती वात देस छेनी। का तो तमारो हमारो लोई मरतो जारोस, हमारो स्वाभिमान रो कोनी गोर माटीरो। हा। अरे नानक्यास आमदारे जर वाढदिवस रे नी, दी चार पेज भरान बातमी आव, टीव्ही माई बातमी, काई काई न बातमी चालस, तमार हमार वसंतराव नायकेर कती काई छेनी। का तो तमेन हमेन नेता मालम छेनी। विचार करो मार भाईयो, करन नायक बणो रे, नेता बणो रे। नायक बणो रे, नेता बणो रे। ए, बातरेम पडो दुष्काळ, असो काढो उद्गार। हरोभर करू छू सेना, संधी दोन्ही रे मना। अरे नाही तर फाशी पर चढ जायू जाना, नायक बणो रे। वसंतराव नायक की। नायक बणो रे, नेता बणो रे। हा। देखो मार भाईयो, 65 ती तो 72, ये टोपी असे लोकून दुष्काळ कळस। अवडा भयंकर दुष्काळ पडो। इंदिरा गांधी प्रधानमंत्री वो काळेर माई, पुणार माई सभा हुई, शनिवार वाडा करन काही गल्ली छ, वोत सभा हुई, सारी महाराष्ट्रेर कोनी तो से राजेर मुख्यमंत्री आमेलेस। भाई येन कू काई कर्या अब हारो भरो तो करणू लागियो। आवडा मोठो दुष्काळ छे न काई कर्या, कसो कर्या केन, सारी मुख्यमंत्री, सारी देशेर मुख्यमंत्री घायाळ, कतो से राज्येर मुख्यमंत्री घायाळ र। शरद पवारेन जको जपानेन मेल छांडे, काहीतरी बियाणू लाभा, काहीतरी करा, आंगाडी लोक जव गहू खाते ते देखो। विचार करो, जर वसंतराव नायक भिया कोई एक भी मुख्यमंत्री मायका लाला आंग हुबर सकेनी, पण वसंतराव नायक खडकन अतरा लोकुम सभाम उठस, सभाम जाहीरपणे कच रे भिया। अरे 2 वर्षाची संधी द्या म्हणे, 2 वर्षाची। या महाराष्ट्रालाच काय, जर भारत देशाला अन्न धान्य स्वयंपूर्ण नाही केलं, याच शनिवार वाड्यामध्ये, याच पुण्यामध्ये मला जाहीरपणे फाशी द्या के लागो। वसंतराव नायक अतरा लोकुम के लागो, म जर 2 वर्षे हारो भर न किदो, येच शनिवार वाडाम लातानी ये पुणार माई मन तम सेवेन जाहीरपणे फाशी दो के लागो रे भ्याव। देखो, विचार करो, फाशी जर लेसरीको नेता वे सकत, आजेर तो तम से नेता पुढारी देखरे छो, शेतकरीन फाशी देरेस। वसंतराव नायकेर काळेम एक भी शेतकरी आत्महत्या किदो कोनी, एक भी। आज भी तम जर लार जान नोंद काढे, एक भी शेतकरी आत्महत्या कोनी। अन पच ओर कट्टर विरोधक र जांबवंतराव धोटे पुसदेरोच। एक वर्ष हेंड डगरगो, विधानसभाम लगे जणू मीटिंग चालीन जांबवंतराव धोटे उठगो। नाईक साहेब म्हणे, एक वर्ष होऊन गेलात, कधी फासावर चढणार? बंबोळी झालेन सोर लटकान मेल छांडो फाशी देसारू। का तो आंगाडी लोकच वसे रे भियाव। एक वात केना के एक वचनी लोक वेत्ते। तो वसंतराव नायक दुसरे साल भिया हरो भरोच करन वताळो सारी महाराष्ट्र माई जन मार भाईयो अतरा कामगिरी किदो करन। देखो, मंत्री वाटत जगेर माई एक मी वसंतराव नायक असो ओरे आकी मुंडांग जीवतापणे ओर पुतळा बांधे रे भियाव। एवढी पाथरीर माई नगर जिल्हा छ, पाथर्डी तालुका छ, काय कच ओर नाम बबनराव ढाकणे करन कोर विरोधक मनक्या भिया, वो पाथरी ती अतरा काम किदो, रोजेर 50 लाख लोकून काम दिनो रोज, आवडा दसकाळ पडो जन, पच ऊ बबनराव ढाकणे कच देखो के लागो। 1-1 रुपया देर के लागो, एरुच 1 रुपया कोई देर छेनी, 1-1 रुपया गोळा किदे, 43,000 रुपया गोळा हे, अन वो आज भी पुतळा हुबो छ रे भिया, वसंतराव नायकेर जीवता प्रेम पुतळा बांध मेलेस। हमार मरेर बादे भी थोडो सदेर रेनी। पण ओरो देखो भिया, जीवता प्रेम जर पुतळा बांधो तो नायकेर नजरे मुंडांग, नायकेन कसो वाटणो रे मार भाईयो, ओन कच काम, ओन कच कीर्ति, वसे नेता जर समाजेम जन्मे, तो मार भाईयो, समाज लायक सक्षम बणे बगरेन करन। नायक बणो रे, नेता बणो रे, मंत्री बणो। नायक बणो, नेता बणो रे। देखो भिया, जन वसंतराव नायक जको एकना औरंगाबादेन आयो। औरंगाबादेन आयो तो हेलिकॉप्टर ऊंचेती पड़गो न जमणो हात जको फ्रॅक्चर वेगो तो तुटगो वसंतराव नायकेरो। हाँ। एक फ्रॅक्चर वेगो दर्शको। तो वत जन पच दुसरे वेळेस मुख्यमंत्री पदेर सोगन लिदो, जमणे हातेती सही करताय कोनी, डकणे हातेती सही करन वसंतराव नायक मुख्यमंत्री बणो। वसंतराव नायक मुंबई जर कने कने न कर्म, तो चंद्रपुरेन राष्ट्रीय ताडोबा उद्यान छ। वो चंद्रपुरेन जको गाडी वसंतराव नाकेर जारी छ, मुख्यमंत्री काळेती सोबत बंदूक रच। अब जमणे हातेती तोन काहीच करता येनी। हा। जना जारो छ रे भिया, आंगीती वाघ आगोच रोडे पर। भसको वाघ आगोच, ड्रायव्हर कच, थांब म्हणे, थांब म्हणे जाग्यावर। थंबाळ नाकच, बंदूक हातेम लच, डकणे हातेती वाघेन भिया एक गोळी मार नाकच रे। जना बी वाघ मारेन बंदी र, आणि आज बी वाघ मारेन बंदी छ। विधानसभा प्रश्न गाजगो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणे वसंतराव नाईक साहेबांनी वाघाची हत्या केली म्हणे। पण वसंतराव नाईक कच, छे म्हणे, मी कसं वाघाची हत्या करू शकेल म्हणे, एक महाराष्ट्रात मुख्यमंत्री मी, मी कसं मारू शकेल म्हणे? वसंतराव नाईक केरो, पण शेवटी विरोधक लोक र जाम प्रश्न पकड लिदे, जना भिया वो तो वात, हम तो तांडेम का छा रे, हम शिकार करेवाळ औलाद छा नुचा। वसंतराव नाईक अतरा आमदारे मुंडांग, अतरा लोकू मुंडांग विधानसभा महाराष्ट्र गजायो। वसंतराव नाईक कच, अरे वाघेर हत्या मच किदो छु केलागो। पण मार जे जात छ केलागो, शिकार करेवाळ औलाद छ केलागो, आणि म शिकार करेवाळ औलाद छु, कारण मन आंगेती शिकार दका की म मार नाको, तमेन काई करेच करलो केलागो। देखो भिया नायकडा, वाघेर मारन सभाम कच की बा तमेन काई करेच करलो, असो नेता छ रे मार भाईयो करन। नायक बणो रे, नेता बणो रे, मंत्री नायक बणो हो, नेता। ए, रोपा लायेरी घाई, किदो जायेर तयारी। वाट सिंगापुरेरी तयारी हरे भरेरी। वाट भुलागी नायकेन महाराष्ट्रेरी, नायक बणो रे। साहेब बणो हो, नेता बणो रे। हा। रोप लायेरी घाई, किदो जायेरी तयारी। हा। वाट झलो रे भिया सिंगापुरेरी। देखो, सिंगापुरेन गो वसंतराव नायक फक्त दाळुंबेर रोप ले सारू। दाळुंबेर रोप ले सारू सिंगापुरेन गो वसंतराव नायक। हा। पण वसंतराव नायकेरो शेवट भिया होतच वेगो रे। किदीने भा की वसंतराव नायकेन अटॅक आवगो, हा। काय काय वेगो केना के, पण भिया वसंतराव नायकेरो होते बी कांड कर नाके। हा। वसंतराव नायके सोबत घातपात हेमेलोस। हा। जसो सेवालाल महाराज सोबत घातपात हेमेलोच, साम दादा सोबत घातपात हेमेलोच, जो वसंतराव नायके सोबत बी घातपात कर नाके, हा। तर तमेन हमेन वात कळी कोनी, म करन जना केलागो, बामण बनिया डुबा नाके इतिहास। करन म पहली वात केलागो, कुण डुबारो, कहा डुबारो, विचार करेर छ, जना मार भाईयो, रोपा लायेरी घाई, किदो जायेर तयारी। वाट सिंगापुरेरी तयारी हरे भरेरी। अरे वाट भुलागी नायकेन महाराष्ट्रेरी, नायक बणो रे। हा। साहेब बणो, नेता बणो रे। ए, असो रे काळ, छोडो हुनकीरो बाळ। कशी आई रे वेळ, नाके पडगो या बाळ। गोर समाजेन असो नेता कोनी रे माळा, नायक बणो। साहेब बणो रे, नेता बणो रे। हा? जना सिंगापुरेमा 18 ऑगस्ट 1979 रे माई वसंतराव नायक समागो किदीने, हा। असो आयो रे काळ, छोडगो हुनकीरो बाळ। वा, वा। कशी आई रे वेळ, नायके पर पडगो रे हमारे आभाळ। हा। नायकडा परत डुबगो मार भाईयो। हा। जना सारी महाराष्ट्रेम हळहळ वेगी। हा। अंगाडी काही टीव्ही न र, हा। पण रेडियो चालते, ते रेडियो बातमी आवगी प्रभातीरे 4 वाजता। हा। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांचे म्हणे स्वर्गवासी झाले करन सारी लोकून कळगो बा हमारो नायकडा डगरगो। हा। हमारो नायकडा मरगो करन, हा। मार भाईयो सारी लोक सिंगापुरेन जाना मारे नायकेन घेर लिदो काळ। कशी वेळ लायो रे सेवालाले। कशी वेळ लायो रे सेवालाले, सेवालाल। केन घेर लीदो कवड। कसी वेळ लायो रे सेवालाले। कसी वेळ लायो रे मोतीवाळो। महाराष्ट्रेन हारो भरो करू केतो नायक साहेब। सोतारो जीवन देनाको महाराष्ट्र कारण। काई गुनो किदो रे नायकरो। काई वेळ लायो रे सेवालाले। सिंगापुरेम जान नायकेरो वेगो रे घात पात। मार भाईयो, महाराष्ट्रेन हारो भरो करेरो सपनो देखो, पण ये महाराष्ट्र सारू वसंतराव नायकेरो सोतारो जीव डगर गो रे मार भाईयो। असो नेता सासीज कुणसी समाजेम, कुणसी जातेम जन्मेन आये बी वाळो छेनी, आये बी कोनी। कारण आजी काई कसे रे मार भाईयो? धारो धारा रोव सारी गोर समाज। कहा छोडताणी चलेगो नायकडा तू हमेन। काई वेळ लायो रे सेवालाले। काई वेळ आई रे भगवाने। तुझा रखवाली वेतो हमारो अबे ताणी। हाते मायरो छडायो तू तो पाणी। काई वेळ आई चा गोर परे। काई वेळ आई चा समाजे। काई कच? तुझं रखवाली वेतो भिया हमारो आबे ताणी, हाते मायरो छडायो रे तू तो पाणी। जे कोरी कोर उचेती पाणी घालते ते, जे हमारा बाप दादा भिया हायनु हात पसारे रे। तो उचेती पाणी छडारो काम हमारो नायकडा किदो। काई कच रे? चावा ज कोणी देतो तो नायक हमेन। अंधारे माईती लायो सेन वजाळेमा। उपकार फिटेनी नायकडो। उपकार फिटेनी नायकडो। चावा ज कोणी देतो तो नायक गोरुना। अंधारे माईती लायो सेन वजाळेमा। असो हीरा पुन्हा जा मळेनी रे। असो नेता पुन्हा जा मळेनी हो। हो। चाहो जको नेता मार भाईयो, ये गोर समाजेन देतो तो करन, जन मार भाईयो, सिंगापुरेती वसंतराव नायकेन मुंबई ल्याय, विमानेम ओतेती नागपुरेम लाय, जन लोकुन वात कळगी रे भियाव, सारी धारो धार रोच, चारियोडी महाराष्ट्रेर जनता, वसंतराव नायके करता एखादी मरे लोक तयार हे जावच, जन भियाव भुके तरसेती परभाती चारेती, नानक्या नानक्या सबच्याबर पुसदेम गोळा वेगे, ओर जे बागर, काई आंबा, कोई जको जाम खाकान कोई पेट भरे, काई धारो धार रोरे जना। ए पाणी पाणी करा रे गोरा रे। ए गोरा माटीरो धारो धार। ए पाणी पाणी करा रे गोरा रे। ए गोरा माटीरो धारो धार। हा? ए बाटी बाटी करा रे गोरा रे। गा धारो धार। मारे समाजेरो नेता गमागो वसंता। हे गोरमाटीरो धारो धार। हा। तू कुणसे बागेमा बेटो छी नायका। हे गोरमाटीरो धारो धार। तू कुणसे बागेमा बेटो वसंता। हे गोरमाटीरो धारो धार। हा? हा? हाव, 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 हाव। सारी लोक धारो धार होरे छ मार भाईयो। जना नागपुरेती पछ वाशिमेन आपण यवतमाळेम ल्याय, जना पुसदेम ल्यावच भियाव, जना नायकडार जना डोली दका जावच, जना प्रकाश भिया चव्हाण कानफोडी, इनु सामती 100 रुपया दिने छ, सेवाभाया हरोभरो रकाणू। बळीराम भिया राठोड, इनु सामती बी 100 रुपया दिने छ, सेवाभाया तमेन हरोभरो रकाणू। जना भिया, ओत पुसदेम ल्याय छ, जना सारी धारो धार रोय लगेच लोक, पछ सारी पोलीस वाळ कच भाई गोरमाटी समाज काई वसंतराव नायक का मरजावच काई। कारण काई पोलीस वाळ गाडीम लोट लोटन एकडी पाड, सारी जनतान अलग अलग कर, जना गहुली तांडेम ल्याय छ, पछ वठायेर डोली सजा नाके छ, वसंतराव नायकेन वठायेर तयारी करच जना। मार भाईयो, सारी चारी वडी ओर भाईरो छोरा मनोहर नायक सध्या छ, सुधाकरराव नायक, वो याती नायक, वर चको छपच्यापर, निरंजन नायक, अविनाश नायक, ये धारो धार रोच की भा, असो नेता, असो हीरा मळेनी। जना ओतीती डोली वठायेर तयारी करच, का तो पोलीस वाळ जल्दी म जल्दी वठाव केरे, का तो भा, नाहीतर एक एक गोरमाटी 5-10 तरी आता लोक मर सकच भा, ये नायकडे करला, काई असो समाज केलागो भा, अतरा बडो समाज कु। जना मारे नायकेरी डोली चाली रे बाप। हे मारे वसंतारी डोली चाली रे बाप। हे मारे साहेबेरी डोली चाली रे बाप। हा। मारे वसंतारी डोली चाली रे बाप। ए सुधार रो चारो रो आवी छोरा। कता चले गो रे। मारे गोरू रो हीरा। चारी वाडी अंधारो लागा रे बाप। ए मारे साहेबेरी डोली चाली रे बाप। मारे नायकेरी डोली चाली रे बाप, सुधाकर रोच, सुधाकर रोरोच, मनोहर रोच। रोरो सुधा रोच, रोरो अवी छोरा, कत चल्यो गो रे मारे गोर समाजेरो हीरा। हा, चारी वडी देखरे छा, पण कत दखाव तो अंधारो दखारोच, आवडा नेता डगरो करान। मारे नायकेरी डोली चाली रे बाप। हे मारे साहेबेरी डोली चाली रे बाप। हे कशी वेळा आई गोरू पर। दशा वे जाए नायक हमारा। कोण कथा कराना देखा रे बाप। हे केंद्रेम जायेरो सपनो रेगो। तारे सारू गोरा चुरा रे बाप। हे मारे नायकेरी डोली चाली रे बाप। हा। कशी आई रे वेळ गुरु पर दशा वेजाय नायक हमार। आज छोड डगर गोरे नायकडा करन काई कच, गोर बंदान धोको तू देगो, केंद्रेम जायेरो तारो सपनो अधुरो रेगो रे भियाव। जना वसंतराव नायक 1973 माई स्वतः राजीनामा दिनो मुख्यमंत्री पदेर, 1975 म खासदार मळो रे भियाव। पण वसंतराव नायकेन खासदार दरकारणा के केंद्रेर माई मंत्रीपद एक भी दिने कोनी। तम देखो छो, अरे कोई जरसेक मुख्यमंत्री काम कीधो तो न डायरेक्ट प्रधानमंत्री बनाय। पण वसंतराव नायक 11.5 साल मुख्यमंत्री पछ भी निस्त खासदार रखाड़े का तो सेन मालम र, येन काही काळे पुरता मुख्यमंत्री बनाय ते, ये महाराष्ट्र शेरियाडी धणी 11 साल बणगो, जरी भारत देशेर गादीप जान बेसगो, वे सकच 10-15 साल देशे प्रति भी हेट उतर कोनी, कारण आवडा मोटो षडयंत्र, आवडा मोटो काम करच। तो मार भाईयो देखो, वसंतराव नायक आवडी मोटी कामगिरी कीधो रे। पण देखो, तमेन हमेन तो वसंतराव नायक कळोच कोनी। पण जत जन्मो रे मार भाईयो वसंतराव नायक जेरे तांडेम जन्मो, गवली तांडेर माई, वत जर तम जान देखे रे भिया। आज आवडा नेता वेगो, अरे पुतळा भव्य दिव्य पुतळा चारी वडी रेणो, कसो रेणो, तम देखो छो, गोपीनाथ मुंडे असो काई कामगिरी कीधो, तमारे ढगी कन भियाव, काई पुतळा उभो कर मेल छे रे गोपीनाथ मुंडे रे भियाव, विचार करो। अरे वसंतराव नायक ते महाराष्ट्र सारू मरेन तयार वेगो, और गवली तांडेम जर जान देखे रे भिया, आवडा को पुतळा उभो कर मेल छे रे वसंतराव नायक रो आवडा को पुतळा। अरे वा। ये महाराष्ट्रेरो पहिलो मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण बणो। काईच काम कोनी कीधो महाराष्ट्र सारू, काईच कोनी, पण भियाव और कराड मतदारसंघ आज भी जान देखो, 30-40 लोक वत मिनाती छ की बा यशवंतराव चव्हाण आत खातो तो, आत सोतो तो, आत रेतो तो, आत बेसतो तो, किये सारू हमार गवली जर जान देखे रे भिया तो सुनी पडीच रे। काई कराव गवली? हमार गवली कस वेरीस? आजो नायका तारी नायकीचा निरावंडना। तारी गवली, तारी हवेली वस पडी तांडेमा। लोक यावा केरेचा धुंडनानी रे। चाली रावणना। तारी गवली, तारी हवेली वस। हा? लोक हाव, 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 हाव। आजो नायका तारी नायकी चलेगी रे वेंडेन। तारी गवली, तारी हवेली वस पडीच तांडेम। हम आवा केरेचा धुंडेन रे भियाव। कनाई जर गेतो गवली तांडो छ पुसद तालुकाम। पोरियागडेती 11च किलोमीटर आवस माई। म्हणजे वर वाटे पर जे उंबरी वरती छ, ओते एक तांडो लागस फुल उंबरी केन। ओतेन माईन रोड जाव जकणा जान डगरे आव सहज। काय हमार नायकेर अस्तित्व रे चाय रे भियाव। अरे शिवाजी महाराजेरो पुतळा अरबी समुद्रेम 13,500 करोड रुपया घालन हुबो कर सकस। अरे गोपीनाथ मुंडेरो पुतळा जागो जाग लगा सकस हा। सरदार वल्लभभाई पटेल तम 75% लोकुन वळखोनी, वरो भी कतराक तरी कोटी रुपया खर्च करन वरो पुतळा हुबो कर सकस। जो नेता है महाराष्ट्र मरेन तयार छा, मरेन तयार रे भियाव, वरे सारू काय हुबो किदे रे? काय वात बणी रे हमार? आज एक वात भियाव, तम हम अतराकू गोरमाटी भोळे बण ग्या, मुच कळेन भियाव। म कनाई कनाई चिंतन करूच, विचार करायचं की भा अतरा समाज हमार भोळो कहा बणो, येन बणाय कुणू, कसे बदल बणे? भिया वसंतराव नायक जर नाम लको छो रे, नामेर आंगी ती काय लको छो रे भिया? कवडे भी शिक्षणाला क्वालिफाईड हेणू नी, काय नाम लको छो? गजानन चव्हाण साखरवीरा। गजानन भिया चव्हाण साखरवीरा, एनु सामती 100 रुपया दिने छ। साखरवीरा। नाम बोलो। जानू महाराज। जानू भिया महाराज, एनु सामती 10 रुपया दिने छ सेवा भाया। तमेन दुईन हारो भरो रकम देखो। नाम लकाचा रे भिया, वसंतराव नायक नागे नाम काय लकरेचा हम? स्वर्गीय वसंतराव नाईक न तो कैलासवासी। स्वर्गीय को तो मरण डगर बार मरगोच भा, पण स्वर्गीय का लगायो? कालेरो गोपीनाथ मुंडे मरो ओर नाम आंगे ती स्वर्गीयच काय रे भिया, काहीच नाम? लोकनेते, लोकनेते गोपीनाथ मुंडे, शिवाजी महाराज भी मरगो, स्वर्गवास हे कोनी काई? ओरे अंगाती लगच छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री शाहू महाराज मरो कोनी काई, ओर अंगीती लगच राजश्री शाहू महाराज, महात्मा गांधी हेगो मरो कोनी, ओर नाम ओर अंगीती लगावच महात्मा गांधी, महात्मा फुले मरगो, ओर नामेर अंगीती लगावच महात्मा फुले, स्वातंत्र्यवीर सावरकर मरगो, ओर नामेर अंगीती लगावच स्वातंत्र्यवीर वसंतराव नायक स्वर्गीय का वेगो रे भिया? काय पर आमीन वात करी कोनी। डोकरी नानक्या बेटा। ये याडीरो नानक्या बेटा, एरी सामती बी 110 रुपया दिनेच। सेवा भाया तमेन हारो भरो कण विचार करो। नायकेन स्वर्गीय कहा करना के? अरे हरित क्रांती तो महाराष्ट्रेम वसंतराव नायक घडान लायो। कहा कोनी के लागे? हरित क्रांतीचे प्रणेते, चार चार कृषी विद्यापीठेचे दाते वसंतराव नायक कहा लके कोनी? का केनी का? स्वर्गीय केंद्र को रात अस्तित्व खलास वेगो, ओन संपायरो षडयंत्र चालच करन। आजो नायका तारी नायकीचा भेंडेन चलेगी गोरू नायकी रे भियाव। नायकी टिकाणू सोपी वात छेनी, नायकी मळाणू सोपी वात छेनी। तुम हम नायकेर औलाद रा, नायकी रा लोक रा, पण कत डगर गेरे आज तुम हम। अरे 11 वर्ष बेटो सताप जाना। 11.5 साल मुख्यमंत्री याळो वसंतराव नायक। आज जर हमार समाजेन न कळो हेणो, तो भिया एरे पछ दुर्भाग्य काईच रे, भाटा लेन मातो फोळू लागस। वसंतराव नायक, हे 11 वर्ष बेटो सताप जाना। अरे एवरी ती गंगा पण कळो कोनी सेना। काई कळेनी, कोई सांभळेनी, तू आजो भांडना। आजो नायका तारी। हा? वा। अरे 11 वर्ष बेटो सताप जाना। अरे एवरी ती गंगा पण कळो कोनी सेना। काई कळेनी, कोई सांभळेनी, तू आजो भांडना। आजो नायका तारी नायकी चाली रा। हा? 11.5 साल मुख्यमंत्री बणो। गंगा एवरी ती पण लोकून हात कोनी धोतायो। वसंतराव नायक कतरा काम दिनो पण गोरून लेता कोनी रे भियाव। हाव, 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 हाव। 11 वर्ष बेटो सताप जान, एवरी ती गंगा पण कळो कोनी सेन भियाव। एकना नांदेडेम किनवटेर माई वसंतराव नायकेर सभा हुई कस। सभा हुई, वसंतराव नायकेर आंगाडी जो गोरमाटी, गाडी बळदेप जाव, पटकावा जर ओन दखा जावतो, वो तो किनवटेर माई 5 मिनिट गोरमाटीम बोलो। पटकावा दखा गे जन वसंतराव नायक कस, सांभळो रे मार गोर भाईयो के लागो, तम कतीन कती बेटे छो, मन पटकावा दखा रे छो के लागो। तम कतीन कती बेटे छो, पण हरदेम रेदो के लागो, आता घेतला बेटे छ के लागो। घेतला कोरी कोरीन के लागो। आता घेतला बेटे छ, येवती गंगाच हात धोलो, काळो घोडो धोळे घोडे पण चालो के लागो। येवती गंगाच हात धोलो कतो म मुख्यमंत्री छू, मार्क नाव तमेन काई चाय लेलो, काळो घोडो कतो पेन, धोळो घोडो कतो कागद, तमेन काई चाय मार्क ती सही लेन डगर जा भियाव। नंबर 1 केर महाराष्ट्रेम शाळा मराठा लोकू कन छ, 2 नंबरेर शाळा फक्त गोरमाटी कन छ। पण कतराक हमार कलेक्टर बणे गोरमाटी, कतराक SP बणे, हायकोर्टेम कतराक जज बणे, हमार MS, MBBS doctor कतराक बणे, विचार करो। तर येवती गंगाचा हात धोलो केलाग, जना नांदेडेन गोदावरी नदी छ रे भियाव। गोरमाटीर मातेम वात बेसगी, वा, वसंतराव नायक केलागोच केलागो, येवती गंगाचा हात धोलो, गोरमाटी उठे, गाडी बळद झुपे, काई येंडोच केलागो, हात पग कसेन धोयच केलागो, हांगोळीच करन डगर जाव केलागो। आपणो नायक केलागोच केलागो। विचार करो भाईयो, अतरा कू भोळे रे रे हम। कारण आजो नायका तारी नायकीचा। नायकी जर मळाय भिया तो स्वाभिमान डबल जीवतो करू लागस। ओरे सर एक जागा आव लागस, भेस सर हेऊ लागस। दुसरे जोडा वठायती, दुसरे हाजी हाजी करेती, गुलामी करेती वात मळेनी। हे, अरे शाळा काढो तू तो गोरू रे वास। भियाव, 550 आश्रम शाळा वसंतराव नायक दिनो तो, आज एक भी वसंतराव नायकेर शाळा री कोनी, टोटल बंद पाडा के भियाव सरकार लोक। हमार गोरमाटीन हर एक जिल्हान छपछापन हॉस्टेल वेती। बाटी खाये सारू, फुकट रे सारू, आज हमार हॉस्टेल डगरगे, हमार आश्रम शाळा डगरगी, तरी हमार लोई मरो मरायच, हमार लोई कना जीवतो ह्याळोच रे भियाव। 73 तो साल डगरगे रे। काई आजी दी चार पिढी हानू जाय देर्स। आजी गुलामी साटा तोडते, भाटा फोडते, खंटी फोडते, खडी फोडते, दुसरे साल घालते, मुंबई पुणा बिल्डिंग बांधते, फरा काय रे हम? काय वात वी रे भिया? हे, अरे शाळा काढो तू तो गोरू रे वास। अन करू केतो तो तू सेरो विकास। कोई करनी, कोई सांभळनी, तू आजो भांडेना, आजो। वा, अनुज। वा। हे, अरे गोरा माटीन शिकाजो रे धडा। हे कोरी कोरेर वठारेच जोडा। काई कळनी, कोई सांभळनी, तू आजो भांडेना, आजो। आज गोरून धडा शिकार गरज रे भियाव। तमाम लोक दुसरे जोडा वठायवाळ हेगे, जे वसंतराव नायक लोकून जोडा वठाय लगायो, तमाम आज दुसरे जोडा वठारेच रे भियाव। काई वात मळे रे, कुण आहे की मळीय? हे, अरे गोर माटीन शिकाजो रे धडा। अरे कोरी कोरेर वठारेच जोडा। काई कर